यीशु मसीह नासरी के मुबारक और फतहमंद नाम में तमाम मुकद्दसीन के सलाम से हूँ। आमीन। अजीज़ों, अभी बाइबल मुकद्दस में से हमने तिलावत को सुना खरूज की किताब और उसका 15वां बाब और उसकी 16वीं आयतें 26वीं वर्स नंबर 26 चैप्टर 15 और वर्स नंबर 26 में से अभी हमने सुना है कि अगर तू दिल लगाकर खुदावंद अपने खुदा की बात सुने। सिर्फ हम इस पर बात करेंगे क्योंकि हमारी वर्ष के अंदर जो अभी हमने तिलावत सुनी है उसमें काफ़ी मवाद है, तो सिर्फ हम शॉर्टली हमारे पास डेली की इबादत में शॉर्ट टाइम होता है, तो उसमें हम शॉर्टली से सीखेंगे कि बाइबल मुकद्दस हमें ये सिखाती है, खुदा ही हमें कहता है कि अगर तू दिल लगाकर दिल से खुदा की बात सुने, दिल से खुदा की बात की तरफ तवज्जो। कई दफ़ा हम कहते हैं ना कि यार मैं उसके घर गया तो मेरी गाली गुली नहीं सुनी है, मेरे पास वो शख्स हाँ बैठा था लेकिन उसका ध्यान कहीं और था, वो मुझे इग्नोर कर रहा था, मैं बात किए जा रहा था, अपनी प्रॉब्लम उन्हें बता रहा था कि मैं परेशान हूँ, मैं टूटा हुआ हूँ, लेकिन वो शख्स मुझे इग्नोर कर रहा था। तो आपको ये बात अच्छी नहीं लगती। हम इंसान हैं, हमें कोई इग्नोर करे तो हमें अच्छा नहीं लगता। जी ज़हीर भाई, हमें अच्छा ही नहीं लगता। तो वो खुदा जो है ही सारी तारीफ और कुदरत के लायक है और हशमत के लायक है, सना के लायक है, वर्शिप के लायक है। उस खुदा को जब इंसान इग्नोर करता है या खुदा की बात को दिल से नहीं सुनता तो खुदा को भी अच्छा नहीं लगता। लेकिन आपको पता है खुदा हलीम है, खुदा रहीम है, खुदा मोहब्बत से भरा है। डेली सैकड़ों हजारों लाखों लोग जो खुदा को इग्नोर करते हैं, खुदा उन्हें भी रिज्क देता है, रोटी देता है, खुदा उन्हें भी मौसम देता है, खुदा अनगिनत नेमतें उन्हें भी प्रोवाइड करता है। क्यों? क्योंकि खुदा रहीम है, रहम करता है। बाइबल मुकद्दस में लिखा है हजारों पर रहम करता है और तकसीरों को मुआफ करता है हमारा खुदा। लेकिन अगर कोई बेटा चाहता है कि वो कंप्लीट हील हो जाए, कुछ आपको पता है ऐसी बीमारियां हैं, कई दफ़ा यहाँ पर प्रे करवाने के लिए खुदा के लोग आते हैं, तो वो कई कुछ ऐसी अपनी पर्सनल बातें होती हैं जो मेरे साथ शेयरिंग नहीं करते। तो चूंकि खुदा ने अपने खादमों को ये एक खास ब्लेसिंग दी है कि भेद की बातें खुदा अया करता है जब हम प्रेयर में ठहरती हैं, तो जिस पर्पस के लिए दुआ की जा रही होती है फिर खुदा उसकी तह तक ले जाता है। तो कई दफ़ा यहाँ पर खुलकर लोग बताना नहीं चाह रहे होते या शर्म फील कर रहे होते हैं, वो मोटा मोटा बताते हैं। जब हम प्रे में रात को ठहरते हैं खुदा सारी चीज़ें खोल कर आगे ले जाता है कि बेटे ये भी प्रॉब्लम है, जिस शख्स के लिए मेरी खादमा या मेरा खादिम दुआ कर रहा है उससे ये भी मसला है, इतनी देर से ये प्रॉब्लम है, ये एक तस्वीर है, ये एक स्पिरिट है जो बदन के अंदर है, फिर उसके लिए हम फाइट करते हैं। ये खुदा के नाम को जलाल है कि हमारा तबीब आज़म जो बादशाहों का बादशाह है वो हमारी बीमारियों को जड़ से खत्म करता है। लेकिन जब खुदा की बात हम दिल से सुनते नहीं हैं, जब हम खुदा को इग्नोर करते हैं, आपको पता है चर्च में जो मैसेज होता है ये इल्हाम होता है और ये वो पाक बातें होती हैं जो इंसान अपनी हिकमत से डायरी पर लिख तो सकता है अकेला बैठकर, लेकिन उसे बता नहीं सकता, वो डायरी को देखता रह जाएगा। लेकिन कलाम को जो हम डेली सुनते हैं, मैं आज ये बताना चाहता हूँ, मोस्टली ये होता है कि खुदा मज़बा पर अपने खादिम को कलाम की सारी तशरीह देता है जिसकी हमें ज़रूरत होती है। तो अभी हमने क्या सुना है तिलावत में से कि अगर तू दिल लगाकर खुदावंद अपने खुदा की बात सुने और वही काम करे जो उसकी नज़र में भला है। इसका मतलब है कुछ ऐसे काम हैं जो खुदा की आंख को अच्छे नहीं लगते। आंखों में बदी रखना, कानों में बदी रखना, दिल में मकर रखना, ये बातें खुदा को नहीं पसंद। खुदा को ये चीज़ें अच्छी नहीं लगती। जब कोई शख्स किसी पर रहम करता है, किसी को मुआफ करता है, किसी की रिस्पेक्ट करता है, बड़ों की इज्जत करता है, हर शख्स को वो अपने से बेहतर समझता है, उस वक्त खुदा हमें ब्लेस करता है। मैं हमेशा ये बात करता हूँ कि जब आप किसी को इज्जत देते हैं, आपको कोई इज्जत देता है या नहीं देता?
آپ کو عزت پھر آسمانوں سے خدا بخش. ہم ضرور گاتے ہیں نا, عزت تیری وداوے گا بادشاہوں کا بادشاہ یہوہ خدا, وہ ہماری عزت کو بڑھاتا ہے. جب ہم دوسروں کو عزت دیتے ہیں اس وقت خدا ہماری عزت کو بڑھاتا ہے, اس وقت خدا ہمیں گلوبل کرتا ہے. تو یہ بڑا ضروری ہے کہ ہم خدا کی بات دل سے سنیں. کئی دفعہ کچھ ایسے ہمارے فرینڈس ہوتے ہیں, دوست ہوتے ہیں یا رشتے دار ہوتے ہیں کہ وہ کئی دفعہ جب ہمیں ملتے ہیں تو ہم سارا کچھ بھول جاتے ہیں اور اس شخص کو ہم دیکھنا شروع کر دیتے ہیں, اسی کے پاس بیٹھتے ہیں, اس کی باتیں سنتے ہیں, اپنی کم سناتے ہیں, اس کی زیادہ سنتے ہیں. ہم کہتے ہیں اتنے سالوں بعد آپ سے ملاقات ہوئی ہے. تو ہمارا جو خدا ہے وہ بھی چاہتا ہے کہ ہم ایسا ریلیشن خدا کے ساتھ قائم کریں, ایسا رشتہ خدا کے ساتھ کریں. کون شخص جو دن میں 3 گھنٹے پرے کرتے ہیں 24 گھنٹے, یہاں پر ہے کوئی ایسی بیٹی ڈیلی بلا ناگا 3 آورس جو ٹائم اسپینڈ کرتا ہے؟ آپ کو پتہ ہے یہ جو ہماری 24 گھنٹے ہیں اس میں دہائیے کی بنتی ہے وقت کی. پادری کلام تو دیتے ہیں چرچز میں, چندہ لے کے آؤ, دہائیے کی لے کے آؤ, پیسے کی. تو وقت کی دہائیے کی پر بھی آج ہم تھوڑی دیر بات کریں گے, پھر میں کلوز کروں گا, ٹائم مجھے پتہ ہے دوڑ رہا ہے. تو وقت کی جو دہائیے کی ہے یہ بھی خدا چاہتا ہے کہ اس کے لوگ وقت کی دہائیے کی دیں. آج یاد رکھیں جو شخص ہر روز اس کی حضوری میں آتا ہے آپ کی تقریباً دہائیے کی جو ٹائم کی ہے وہ چرچ میں پوری ہو جاتی ہے. جو شخص ٹائم سے چرچ میں آتا ہے, چرچ میں جو آپ ٹائم سپینڈ کر رہے ہوتے ہیں, اس کی حضوری میں کلام سن رہے ہیں, ورشپ کر رہے ہیں, پرے کر رہے ہیں, تو آپ کا موسٹلی جو ٹائم ہوتا ہے وہ چرچ میں پورا ہو جاتا ہے. جو لوگ ٹائم سے آتے ہیں ان کی میں بات کر رہا ہوں, جب ہم لیٹ ہو جاتے ہیں وہ دہائیے کی پوری نہیں ہوتی, وہ پھر چندہ بن جاتا ہے, وہ وقت کا چندہ بن جاتا ہے کہ ہم 10 منٹ کے لیے آئے ہیں, آدھے گھنٹے کے لیے آئے ہیں. لیکن جو پوری بنتی ہے دہائیے کی وقت کی ٹائم کی وہ تقریباً 2 گھنٹے 20 منٹ 2.5 گھنٹے کے قریب ٹائم بنتا ہے. اور یہ ہر ایماندار کو ٹائم دینا چاہیے. مسیح بہت بڑا ایک فلاسفر تھا مسیحی, وہ کہتا ہے جو شخص دن میں 2.5 سے 3 گھنٹے دعا نہیں کرتا وہ شخص مسیحی نہیں ہے. ایدا مطلب نہیں تسی مسیحی نہیں ہے, تسی سارے مسیحی نہیں. اگر نہیں ہے تو آج سے بن جائیں گے. ہم نے ٹائم خدا کو دینا ہے اور مسٹ دینا ہے. دنیا کے کام نہیں ختم ہوتے. آپ دیکھیں گھر میں جو ہماری بیٹیاں, کبھی آپ ان سے پوچھیں, آپ وہ ڈیلی بیچاری برتن واش کرتی ہیں اور ابھی دن کو واش کیے رات بھی نہیں پڑی, دوپہر تک ہی وہ آدھے سے زیادہ تو ان میں پھر واش ہونے والی ہو جاتی. کپڑے دھوتی ہیں ہماری بیٹیاں بہنیں, وہ دھو کر گھس جاتے ہیں لیکن کپڑے دھونے کا کام ختم نہیں ہوتا ہے. وہ گھر کی صفائی کرتے ہیں اور آج صفائی کی ہے تو پھر میں بھی کل دوبارہ کرنی پڑے. یہ کام نہیں ختم ہوتے. انسان جو ہمارے میلز ہیں, بیٹے ہیں, وہ کام پر جاتے. کبھی ایسا ہو کہ آپ کو 1 سال کی چھٹی مل گئی ہو, جو کام کرنے والے لوگ, سر کبھی آپ کا مہربان ہوا ہو, نادرا نہیں ہوتا, 1 سال کے لیے نہیں مہربان ہوتا. کبھی ایسا نہیں ہوتا نا, جو بندہ کام پر جا رہا ہو روٹین سے کبھی 1-2 چھٹی کر لی, لیکن تو بھی جانا پڑتا ہے. اس کا مطلب ہے کام کبھی ختم نہیں ہوتے, نہ بیٹیوں کے نہ بھائیوں کے کام ختم نہیں ہوتے, حتیٰ کہ زندگی ختم ہو جاتی ہے. کام ہوتی رہے پے ہونے میں انسان کی زندگی ختم ہو جاتی ہے. ابھی اس کے بڑے پلانز ہوتے ہیں, میرے بچوں کی شادیاں کرنی ہے, اپنے پوتوں کو دوتوں کو کھلانا ہے, بڑھانا ہے, پکڑنا ہے, لیکن وہاں پر ہی سب کچھ رہ جاتا ہے, زندگی ختم ہو جاتی ہے. اگر انسان کے کام نہیں ختم ہو سکتے تو پھر ان کاموں میں سے آپ نے اور میں نے ٹائم ہم نے نکالنا ہے خدا کے لیے. آپ اور میں اگر ہم چرچ میں آ رہے تو یہ کوئی دکھاوا نہیں ہے, یہ آپ ٹائم کی دہائیے کی دے رہے ہیں. یاد رکھیں, میں ڈیلی کہتا ہوں, جو شخص چرچ آتا ہے یا اس کی حضوری میں آتا ہے یا گھر میں مذبح پر ٹھہرتا ہے, اس کی صلیب کے نیچے جو شخص آتا ہے وہ ٹائم کی دہائیے کی دیتا ہے. اور جو شخص ٹائم کی دہائیے کی نہیں دیتا, آپ کو پتہ ہے پھر کیا ہوتا ہے؟ ایک وقت آتا ہے اس کی زندگی میں بڑی بیماری آ جاتی ہے, بیماری کی وجہ سے جاب سے بھی چھٹیاں ہوتی ہیں,
खाना भी छूट जाता है, बड़े मामलात बिगड़ जाते हैं और दही की निकल जाती है। ये ज़रूरी है कि टाइम की दही की हर शख्स पे उसकी हजूरी में हमें हमारा आना ये बड़ी मुकद्दस बात है, ये बड़ी मोतबर बात है कि हम उसकी हजूरी में आते हैं। अगर खुदा की कारीगरी पर कभी गौर करें ना कि खुदा ने इंसान को बनाया, तो खुदा ने इंसान को इसीलिए बनाया ताकि हम उसकी इबादत करें। तो आज का जो इंसान है वो इबादत को भूल चुका है। ये जो पास्टर्स या खुदाम या एल्डर्स डीकन खुदा उठा खड़ा करता है, ये एक बड़े मुकद्दस औहदे तो हैं, लेकिन मैं कई दफा खुद हॉली स्पिरिट ने मुझे ये सिखाया कि जो दयानतदार मजदूर है, दयानतदार खादिम है, उसके कंधे बहुत छोटे होते हैं लेकिन जिम्मेदारी उसके ऊपर बहुत बड़ी होती है, इसलिए उसे रातों को नींद नहीं आती, वो उसकी रातें दुआ में गुजरती है। जब हम अपनी जिम्मेदारी को नहीं समझते उस वक्त कुकराटों वाली नींद भी आ जाती है, लेकिन जो शख्स जिम्मेदारी को समझता है उसे नींद नहीं आती। इसलिए प्लीज आप डेली चर्च आया करें, चर्च में टाइम दिया करें ताकि आपके वक्त की दही की खुदा के हजूर पहुंचती रहे और खुदा आपको बरकत दे। आमीन। आइए हर शख्स अपनी आंखें बंद करेगा।